ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ୱେଲକମ୍। ରବୀନ୍ଦ୍ର ଏଜୁକେସନ୍ 123 ଚ୍ୟାନେଲ୍ ଆପଣଙ୍କୁ ଗଣିତର ସେବା ଯୋଗାଇ ଆସୁଛି, ଆହୁରି ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଯୋଗାଇବ। ଆଜି ଆମେ କ୍ଲାସ୍ 10 ପରିମିତି କୋନ୍ର ଅନୁସରଣ 5 ନମ୍ବର 7I କରିବା। ନମ୍ବର 7ରେ ଦୁଇଟା ଅଛି, ଆଇ ଆଣ୍ଡ ଡବଲ୍ ଆଇ। ଆଇଟି କରିବା, ଆଇ ଆଉ ଡବଲ୍ ଆଇ ଦୁଇଟା କାଲ୍ କରିଦେବା। ଆଇର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଛି ଗୋଟେ ଆୟତନ 12,936 ଘନ ସେମି ଏବଂ R/H ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 3:4 ହୋଇଥିବା ଗୋଟିଏ କୋନ୍ର ବକ୍ରତଳ କ୍ଷେତ୍ରଫଳ ସ୍ଥିର କର। ତାହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ କୋନ୍, ଏହାର ବ୍ୟାସଟା R, ଉଚ୍ଚତା H, ବକ୍ର ଉଚ୍ଚତା L ଦେଇଛି। ଆୟତନ ଦେଇଛି 12,936 କୋନ୍ର ଆୟତନ ଏବଂ R/H କେତେ ଦେଇଛି 3:4। ତାর মানে R হচ্ছে 3 টাইমস, H হচ্ছে 4 টাইমস। তাহলে R ইকুয়াল 3x, H ইকুয়াল 4x। L ইকুয়াল কেতে হবে R স্কয়ার প্লাস H স্কয়ার রুট ওভার ইকুয়াল 3x স্কয়ার প্লাস 4x স্কয়ার রুট ওভার। তার সূত্র বলে এটা 5x আসিব নাই। আমার পিথাগোরাস সূত্র হচ্ছে 3 4 5। তাহলে এটা 3 গুণ এটা 4 গুণ সেটা 5 গুণ হবে। তাহলে 3x স্কয়ার কেমন ধারণা করবা। তাহলে প্রথমে লেখা কোণর ব্যাসার্ধ R সমান যেহেতু 10th ক্লাস পিଲା ପାଇଁ ହେଉଛି 10th କ୍ଲାସ୍ ପିଲାମାନେ ଧାରାରେ ଗଣିତ କରିବେ, ଚିତ୍ର କରିବେ, ନମ୍ବର ଫୁଲ୍ ପାଇବେ, ଭଲ ନମ୍ବର ପାଇବେ। ଆମେ ସର୍ଟେଷ୍ଟ ୱେରେ କରିବା ଦରକାର ନାହିଁ, ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ପରୀକ୍ଷା ହେଲେ ସର୍ଟେଷ୍ଟ ୱେରେ କରିବା। ତାହେଲେ ସମାଧାନ ହେଉଛି କୋନ୍ର ଭୂମିର ବ୍ୟାସାର୍ଧ R। ମୁଁ ସବୁବେଳେ କହିଛି ଭୂମିର ବ୍ୟାସାର୍ଧ R, ଉଚ୍ଚତା H ଲେଖିବେ, ଉଚ୍ଚତା H ଓ ବକ୍ର ଉଚ୍ଚତା L ଲେଖିବେ। এই তিনটা জিনিস দরকার, বক্র উচ্চতা L ହେଲା। ସେ R/H କେତେ ଦେଇଛି, R/H ଦେଇଛି 3:4, ଅର୍ଥାৎ R ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 3x, H ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 4x। ଅତএব L ଇକ୍ୱାଲ୍ କେତେ ହେବ R ସ୍କୟାର ପ୍ଲସ୍ H ସ୍କୟାର ରୁଟ୍ ଓଭର ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 3x ସ୍କୟାର प्लस 4x स्क्वायर रूट ओवर 3x स्क्वायर होगी 9x स्क्वायर प्लस 4x स्क्वायर होगी 16x स्क्वायर रूट ओवर इज इक्वल टू 25x स्क्वायर है 16 25x स्क्वायर रूट ओवर होगी 5x। तो ये आसला L इज इक्वल टू 5x बकुचता सी 3 R 3 टाइम्स, H 4 टाइम्स, L है 5 टाइम्स। पचाची आयतन देची आयतन अतएव दत्त अच्छी आयतन यार आयतन सूत्र कौन 1/3 पाई R स्क्वायर H इज इक्वल टू 1/3 R मूल्य दत्त अच्छी 2207 इंटू R स्क्वायर R कहते 3x स्क्वायर इंटू H होची 4x इज इक्वल टू 1/3 इंटू 2207 इंटू 9x स्क्वायर इंटू 4x। ये आयतन आयतन देखिए 12,936 इक्वल टू 12,936 घन सेमी। देख 3 काट दियो 3 केते 4 12 22 12 योजक 7 x स्क्वायर x क्यूब इक्वल टू 12,936। दैट इम्प्लाइज x स्क्वायर इक्वल टू x क्यूब इक्वल टू ये संख्या तो गुणा टोटल हरा हो 12,936 होल वाले उल्टी गुणिबा 7 योजक 22 गुणन 12 11 कर दे 11 दुगुणे 11 कर ले 11 के 11 1 बोला 19 11 के 11 8 83 11 7 77 6 66 1166 तो कहता है 1166 गुणन 7 रुट को 2 गुणन 12 दूरी कर दियो 2 5 10 1 बोला 17 2 8 16 1 16 2 8 16 पुणी 2 काटा
8 14 217 47 4 5 7 12 3 କରିଦିଅ 3 ଚଉକୁ 12 2 27 3 2 27 ତାହେଲେ କେତେ ହେଲା 49 ଗୁଣ 7 ଗୋଟେ ଅଛି ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 7 ର କ୍ୟୁ ତାହେଲେ S2 SC रा इक्वल 7 ର क्यू ତାହେଲେ x इक्वल କେତେ ହେବ क्यू क्यू କଟିଲେ x इक्वल 7 x ଯଦି 7 ହେଲା ତାହେଲେ ଆମର 3x କେତେ ଆସିବ r इक्वल କେତେ ଆସିଛି r इक्वल 3x 3 गुण 7 21 सेंटीमीटर h इक्वल केते आछो h आछो 4x 4 into 7 28 सेंटीमीटर l केते आछो 5x 5 into 7 29 सेंटीमीटर l 4 पाइले कौन पचाची वक्रतलर क्षेत्रफल वक्रतल क्षेत्रफल सूत्र कोन पाइल वक्रतलर क्षेत्रफल तळु करिवे डायगोनल तेल सेति अतएव यार वक्रतलर क्षेत्रफल इक्वल टू बाय आर एल बाय मिला 2207 आर आसला केते 21 आर केते आछि 21 एल आसला 35 एतिकी वर्ग सेमी 7 रे कर दियो 7 रे 5 तो ये 22 50 110 into 21 एतिकी वर्ग सेमी इक्वल टू 0 बसे तो 11 गुना 11 के 11 गला को 11 तो 22 को 23 2310 वर्ग सेमी एति हला तारो वक्रतलर क्षेत्रफल तेणु चित्र सार देखिए ये इम्पोर्टाट एटा टेस्ट परीक्षा पड़ी एचएससी एग्जामिनेशन को वर्ष जमी जो गोटे को वर्ष अल्टरनेटिव ईयर पकाऊँ ए वर्ष न पकड़े आर वर्ष पकड़ आर वर्ष न पकड़े वर्ष पकड़ ये टाइप पड़ूँ थैंक यू।